जिस दिल इस्म अल्लाह दा चमके इश्क भी करदा हल्ले हू भार खस्तूरी दे छुपदे नहीं भावें दी रखिए से पल्ले हू अंगली पिछे ॾींह नहीं छुपदे दरिया नहीं रहंदे ठल्ले हू असीं उसी विच ओ असां विच बाहू यारां यार सौली हू। तर्जुमो जंहिं दिल में अल्लाह ताला जे इस्म जो नूर चमके थो उहा दिल मुक़दस बणिजी ज़ाती इश्क जे क़ाबिल बणिजी वञे थी ऐं उन दिल में अल्लाह ताला जो इश्क अज़ ख़ुदि हमलो करे वारिद थिए थो। ज़ाती इश्क खस्तूरीअ जे मिसिल आहे ऐं उहो लिकाइण सां लिकाए नथो सघिजे चाहे उनखे सवें पर्दनि में लिकायो वञे। अहिड़ी रीत इश्क जी कैफ़ियत सिज ऐं दरिया वांगुरु आहे। आङुरियुनि जे पुठियां सिज खे लिकाए नथो सघिजे ऐं रोकण सां दरिया रोके नथा सघजनि। ऐं बाहू इश्क जे करे हू असां में आहे ऐं असीं हुन में आहियूं हुन जो कुर्ब असांखे हासिलु आहे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह।